गोपी भाई अवस्था सीरियस परिवार अनुसार बचा अति कम 20-25,000 टका दरकार तुम डेरी कर बेले 20-25,000 संग्रह कर शीघ्र मेडिकल जाओ। नमस्कार। एक्सीडेंट हो जाए हाय हाय रे गोपी भाई पिला टूटी की दंड तू दौ हेलो मां डॉक्टर खाना रे छोट मोट कहू छबो कोती को में पहुंचे भाई तक 25,000 टका दरकार होला की पाऊ हमारे घर ढेर बंद रखी तमें मत 25,000 टका दिया झूला तो मोर खाली फोटो बाहुली मौसा मौसा छाती फटी जाऊँगी मत कांदी लागू मत कांदी लागू इतना सत्य हम गोपिया का छोटा बड़ा ही बोरी तगर पीछे हमारी मुझे को अच्छी लगती है तो सही है करूँ ताकू जैसे बच्चे का कुत्ता हूँ सारे तो शंका सिंधु को रोकी का कुत्ता हूँ सारा लो सारे को कोई ले छे दुखोटा सारे भूखी वो भूखी था भयो महांती
ମୁଁ ଦେଖୁଛି ତମ ସମୟ ଜାଣିଲେ କିଛି ନାହିଁ ସେତେବେଳେ ମୁଁ ତୁମ ଅପେକ୍ଷା ରୁହନ୍ତୁ ଟିକେ କଣ ହେଇଛି ଆମ ଗୋପିଆଟା ଆଟେଣ୍ଡ ହେଇ ଡାକ୍ତରଖାନାରେ ପଡି ଛଟପଟ ହଉଛି ତାକୁ ଭଲ କରିବା ପାଇଁ ଡାକ୍ତର କହୁଛନ୍ତି 25,000 ଟଙ୍କା ଛଟପଟ ହେଇ ମୁଁ ଦେଖୁଛି ମହାନ୍ତି ଆରେ ତମେ ବଡ ଅସବୁ ଲୋକ ସିଏ ତ ମେଡିକାଲ ଦୟା କରନ୍ତୁ ଆପଣ ଦୟାର ସାଗର ଆଚ୍ଛା ମହାନ୍ତି ତମ କଥା ମାନି ମୁଁ ତାକୁ 25,000 ଟଙ୍କା ଦେବି ନା এইটা তো তুমি জানিছ ভালো এইটা হইলা দফা দফা দুনিয়া ମୁଁ ତାକୁ 25,000 ଟଙ୍କା ଦେବ ତା ବିନିମୟରେ ସେ ମତେ କଣ ଦବ ରଙ୍ଗ ଛଡେଇକି କହ ମୋ ପାଖରେ କଣ ଅଛି ଯେ ମୁଁ ତାକୁ ଦେବି Beauty is just for enjoy, not for talk. What more fancy? Beauty is just for talk, not for enjoy. But a sugar full of guru that you are on a kitchen of time. Full of hatter hurry. The Bakura of Kimbing for his Chicago body was there. It's a beauty. Villa County. আরে বিক্রি না হলে তোমার পাখালে এই সুন্দর ଟଙ୍କା ବିନିମୟରେ ମୁଁ ତମକୁ ଥରେ ତମର ଏଇ ସୁନ୍ଦରିଆ ଚେହେରାଟା ଟିକେ ରୋମାଞ୍ଚ କରିବାକୁ ଚାହେଁ ତାହେଲେ ତମର 25,000 ଟଙ୍କା ଦରକାର ନା ତୁ ଥରେ ଚିନ୍ତା କରି ଦେଖେବା ଏଇ ତୋ ପାଖରେ କିଏ ମୋର ଟଙ୍କା ଦିଗୁଣ ତମ ଟଙ୍କା ଭାଙ୍ଗିଯିବ ଟଙ୍କା ଭାଙ୍ଗିଯିବ ତମେ ବିଧବା ହେଇଯିବ ମୁଁ ବିଧବା ହବାକୁ ଚାହେଁ ନା ସୌଖା ସେଥିରୁ କିଛି ମୁଁ ସତ ଭଳି ରହିବାକୁ ଚାହେଁ ମୋର ଟଙ୍କା ଦରକାର ବାବୁ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଜୀବନ ଦରକାର ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ରାଜି ଆସ ରାଧିକା ସୁନ୍ଦର ଆରେ ଆସ ଏମିତି ରାଜ କରୁଛ କାହିଁ ଆସ ଆମେ ଏଠି ଟିକେ ଗୋପ ବୃନ୍ଦାବନ ମଧୁରର ଚିତ୍ର ଆଙ୍କି ଟିକେ ପ୍ରେମାଙ୍କ କରିବା ଆସ ଆସ ଆସ
निश्चय देवी नहीं निया बाबू गोटाए टंका मूल्य गोटाए टंका से बाहर तो स्वामी गोपीनाथ दास मते फेरे दे अपमान करथिला अपमान और तार प्रतिशोध लेबाकू जाई मो तो इज्जत को गोटे टंकारे नीलाम कर देथिनी भाई जान किसी का मोटा है देखो राजा ए समाज वर्तन रे जे शिकार कर पड़े ए विचित्र पट्टायिका गोटाए टंकारे तो इज्जत को नीलाम कर देथिनी Lagila! Oya Lagila! Masuk bye-bye. Good